सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। सोशल मीडिया के बीमारी धैले बा। सोशल मीडिया के बीमारी धैले बा। सखी सैया फेसबुक पर फोटो अपलोड कैले बा। सखी सैया फेसबुक पर फोटो अपलोड कैले बा। हमारा के फेमस कोई दिहल फेसबुक पर पागल भाई बड़े लइका हमारे हलूक पर। हमारा के फेमस कोई दिहल फेसबुक पर पागल भाई बड़े लइका हमारे हलूक पर। डलले फोटो जौन कोरा में धैले बा। डलले फोटो जौन कोरा में धैले बा। सैया फेसबुक पर फोटो अपलोड कैले बा। हमर सैया फेसबुक पर फोटो अपलोड कैले बा। संतोष सरगम फोटो कैले बाड़े लाई। कमेंट करे संजय सावन नाई से समाई। संतोष सरगम फोटो कैले बाड़े लाई। कमेंट करे संजय सावन नाई से समाई। ना जाने कौन में माजा सभे पहले बा। ना जाने कौन में माजा सभे पहले बा। हमर सैया फेसबुक पर फोटो अपलोड कैले बा। हमर सैया फेसबुक पर फोटो अपलोड कैले बा। सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।